अगर आप भी चाहते हैं कि सोनोटोन भोजपुरी का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। राजधानी में हुकुम जाकिला राजधानी हुकुम जाकिला राजधानी में यहाँ के लोग में गरमी बायसन जैसन तोरा जवानी में यहाँ के लोग में गरमी बायसन जैसन तोरा जवानी में ऐसन तोरा जवानी में। अरे हरा जिला के छोरा हई जा ठोकम जाकिला राजधानी। अरे हरा जिला के छोरा हई जा ठोकम जाकिला राजधानी में। हमनी के हई जा भोजपुरिया पाठा दिन दहाड़े हो महाजाई माथा हमनी के हई जा भोजपुरिया पाठा दिन दहाड़े हो महाजाई माथा। अरे बच के नाही जइबू रानी अइबू जब पालानी में। अरे बच के नाही जइबू रानी अइबू जब पालानी में। छपरा जिला के छोरा हई जा ठोकम जाकिला राजधानी में। पटना जिला के छोरा हई जा ठोकम जाकिला राजधानी में। जानत नहीं खुतल अभी जानल गोविंद गौतम वीर के पहचानल जानत नहीं खुतल अभी जानल गोविंद गौतम वीर के पहचानल रह कंट्रोल करके अपन चढ़ल जवानी में। रह कंट्रोल करके अपन चढ़ल जवानी में। सासाराम के छोरा हई जा ठोकम जाकिला राजधानी। अरे बलिया जिला के छोरा हई जा ठोकम जाकिला राजधानी।